पहलवान कहैया कि जे मिथिला के नौजवान 10,000 12,000 के नौकरी करे ला दिल्ली मुंबई गुजरात जाइए बंगाल जाइए और हम 40,000 के घर बैसल पेट्रोल फूक दे छिए। कियो मिथिलावासी सब एते अपमान खुलेआम पहलवान कर रहल है और अहाँ सब अपन मुंह नहीं खोल रहल छी। अहाँ सबके खून नहीं खोल रहल है जे खुलेआम मिथिला के नौजवान सबके ई पहलवान अपमान कर रहल है। त आई पहलवान जे हमरा भाई भैयारी के हमरा मिथिलांचल वासी के अपमान कर दे रहल है त मिथिलांचल वासी के तरफ से जय प्रकाश झा ई पहलवान के शराप द रहल छे वीडियो के माध्यम से जे आवे वाला दिन में बाबू फेसबुक यूट्यूब यदि बंद भ जाए तो तोरो एहन दिन भ जतो जे तू 10,000 12,000 के नौकरी करे के लेल दिल्ली मुंबई पंजाब जेबहिन। ताई जेपी के शराप छो जेनाते तू एगो मिथिलांचल के नौजवान के अपमान कर रहल छिन बदनाम कर रहल छिन जे 10,000 12,000 के कमाइला दिल्ली मुंबई जाय छे ताई जय प्रकाश के शराप छो। बहुत जल्दी तोरो मिथिला सा फिर 10,000 12,000 के नौकरी करे के लेल दिल्ली मुंबई जे पड़तो किया के आब तोहर टकराव जय प्रकाश से भ गेल छो। आ जय प्रकाश से लड़े वाला व्यक्ति मिथिला में आज तक नहीं रहले हन, वो मिथिला छोड़ के भगले हन और ये वादा छो हम दिल्ली मुंबई गुजरात वाला भय सब के तरफ से बंगाल वाला भय के तरफ से मिथिलांचल वासी के तरफ से तोरा आई शराप दे छियो जे तोरो दिल्ली मुंबई हम भगा कर रहबो। ए तो रख ले और मिथिलांचल वासी के कह चाहब अहाँ सब हमरा सपोर्ट करो ताकि हम अहाँ सब के लेल आवाज उठा पाबे, मिथिला में रह कर अहाँ सब के आवाज बन पाबे। आ एहन एहन निकम्मा पहलवान चोर पहलवान के खुलेआम हम जवाब द पाबे और एकरो जल्द से जल्द मिथिला छोड़ कर और बंगाल गुजरात नौकरी करे के लेल भेज सके। क्या कि मिथिला वासी यदि एकरा एतेक लाज रहते तो चीनी मिल के जाकर वीडियो बनते, ई पेपर मिल के बनते, ई सोत मिल जोट मिल के बनते ताकि वो खुलते तो मिथिला के नौजवान ओय में काज करते। लेकिन ई पहलवान ओय न्यूज ओ चीनी मिल के न्यूज बनवे के बदला में ये मिथिलांचल वासी के अपमान कर रहल है। तो मिथिलांचल वासी के अपमान नहीं बर्दाश्त करत जय प्रकाश अहाँ सब हमरा साथ दिया ताकि अहाँ सब के तरफ से हम लड़ पाबी।